सांताक्रुज महिला मंडळ इथला संस्कार वर्ग आणि गृहलक्ष्मी मंडळ टी पी एस सहा हे दोन्ही योगसंस्कारसुद्धा यामध्ये विलीन झाले तिथे दोन हजार एकपासून चाललेला वर्ग आता योगसंस्कार सुधाच्या मार्फतच चालतो दासबोध पारायण जे जे असतं ते तिथेच चालतं हे सगळ्यांना माहीत आहे त्याची पंचवीशी आम्ही साजरी करतो आहे आता योगाचा वर्ग चालू करताना ग्रहलक्ष्मी मंडळाच्या मीटिंगमध्ये करूया करूया असं अनेकदा बोललं गेलो पण प्रत्यक्ष मात्र घडलं नाही आणि किशोरीबेन देसाई ह्या जेव्हा मंडळात परत यायला लागल्या त्यावेळेला त्यांनी इतका आग्रह धरला की नाही होणारच कोणी नसलो तरी मी एकटी बसणार आणि तो वर्ग चालू झाला नमस्कार मी शुभदा माझा विषय आहे आठवणीतदा योगा वर्ग दोन हजार एक सालची गोष्ट तेव्हापासून मी योगा वर्गाला जाऊ लागले जवळजवळ पंधरा ते सोळा वर्षे न चुकता नियमित जात असे त्यामुळे शारीरिक आणि मानसिकदृष्ट्या मला खूपच फायदा झाला शिवाय दादबोदाचे पारायण दुर्गा सप्तशतीचे वाचन आणि गुरुपौर्णिमेचा सोहळा देखील होत असे योगाव्यतिरिक्त वर्षातून एक सह दोन पार्ट्या एक उंदीव आणि दुसरी आंबट पुरीची होतच उंदीवसाठी सगळ्याच सगळ्यात जणी सर्व भाज्या आध्या दिवशीच पाच ते सहा जणी मिळून जाऊन आणत रात्रीच्या सात ते आठ जणी म्हणून नीट करीत असत गप्पा मारता मारता भाज्या कधी नीट करून हो हे समजत देखील नव्हते उंदीव मात्र आमच्या कैलासवासी किशोरी बेनच करीत असत फारच छान होत असे त्यांच्या हाताची चव काय वेगळीच होते त्यांची आठवण आवर्जून येते त्यांच्या उंदीवच्या सहभोजनाचा आनंद घेत होतो या कार्यक्रमासाठी वर्गणी गोळा करण्याची जबाबदारी माझ्यावर असल्यामुळे ती मी व्यवस्थित पार पडत असे जेवणापूर्वी प्रत्येक श्लोक श्लोक म्हणणे नंतर अंक्षाक्षरी खेळणे वगैरेची मजा काय अवलत होती दोन हजार सोळा साली मात्र मी आजारी झाले आणि योगाला जाणं मला शक्य झालं नाही त्यानंतर करोना आला आणि सगळंच बंद झालं कोणीच काही कोणाकडे जाऊ येऊ शकत नव्हतं तरी देखील मी त्यांच्या संपर्कात नेहमीच असल्यामुळे दासबोधाचे पारायण सप्तशतीचे वाचन वगैरे सर्व घरीच करत असे आणि जुन्या आठवणीमध्ये रंगून जात असे धन्यवाद आमच्या योगवर्गाची पंचवीशी पावशतक आम्ही पूर्ण केलं आहे त्यानिमित्तानं मागची वाटचाल पाहावी आणि साधारण योग वर्गामध्ये काय शिकवलं जातं त्याची कुठेतरी नोंद व्हावी या हेतूनं यूट्यूबवरती काही व्हिडिओ पाठवण्याचं ठरवलं त्याची सुरुवात आमच्या योगवर्गाला सुरुवात झाली तेव्हापासून आमच्याबरोबर असलेल्या साधिका शोभाताई अखेरकर यांचं मनोगत तुम्ही ऐकलं आहे त्यांच्यासारख्याच बऱ्याच जणींची आठवण मला आज येते त्याच्यामध्ये विशेषत किशोरी देसाई शर्मिष्ठा देसाई सुहासिनी सावंत जयश्री सावंत मताबाई सक्पाळ किती नावं घेऊ ज्या आता आमच्यात नाहीत त्यांचंही स्मरण करायलाच पाहिजे शोभातही ह्या बरेच दिवस येऊ शकत नाहीत क्लासला पण ह्या क्लासच्या जोडीनं जे आमचे दासबोधाचे उपक्रम होतात किंवा काही के प्रकल्प केले जातात त्या सगळ्यामध्ये ते सहाय्य असतात करोनानंतर प्रत्यक्ष वर्ग घेणं शक्य झालं नाही आणि ऑनलाईन वर्ग सुरू झाले एकोणीस साली म्हणजे एकोणीस दोन हजार एकोणीस आणि वीस माझ्या आईच्या जन्मशताब्दीच्या निमित्तानं आम्ही सुधा ह्या आज अस्तित्वात असलेल्या योगवर्गाची मुहूर्तमेढ रचली गृहलक्ष्मी मंडळातर्फे योगाचा वर्ग सुरू होऊन पंचवीस वर्ष झाली आहेत गृहलक्ष्मी मंडळ ये हमारा पी एस सिक्स में मंडल है जहाँ ओ मराठी बहुत सारे लोग है इसीलिए गृहलक्ष्मी मंडल का माध्यम हमने हिंदी रखा जैसे लेडीज़ का क्लास चालू हो गया वैसे जो लेडीज आती थी उनको ऐसा लगा कि हमारे घर वालों के लिए भी क्लास होना चाहिए डॉक्टर पेड़गावकर हमारे यहाँ 1917 से अपनी डिस्पेंसरी चला रहे हैं उनकी मिसेस प्रतिभा पेड़गावकर हमारे योग वर्ग में आने लगी गृहलक्ष्मी मंडल आने लगी बाद में जो हमारा दासबोध पारायण और दासबोध कस्टडी उसमें भी उसने बहुत उत्साह से सहभाग लिया डॉक्टर पेड़गावकर के घर में जेन्ट्स का क्लास चालू हो गया प्रमोद रेडकर मेरे पहले अंबिका युग कुटीर से गुरुजी के मार्गदर्शन से सीखे हुए उन्होंने हमारी हिम्मत बढ़ाई और खाली पुरुष वर्ग के, के लिए ये क्लास चालू हो गया इसकी जिम्मेदारी पेड़गावकर दाम्पत्य ने ले ली जबी मुझे समय मिलने लगा तभी हफ्ते में एक बार मैंने उधर क्लास चालू किया जाना चालू किया अभी तो हमारे क्लासेस जो चलते हैं ये ऑनलाइन ही चलते हैं। एक फ़ायदा ऑनलाइन का ऐसा हुआ है कि जो लोग हमारे यहाँ से कॉलोनी छोड़ के बाहर गए हैं, वो भी दूर से भी ये क्लास का लाभ ले सकते हैं कोरोना के समय हमें ऐसा हो गया था कि डी का डी मीट था वो थर्टी टू तक बढ़ गया था लेकिन वो भी पूरा नहीं पड़ रहा था इसलिए उसी समय से हमने गूगल मीट पर चालू किया डॉक्टर दीवान डेंटिस्ट बांद्रा में उनकी डिस्पेंसरी है उनको उनसे परिचय हो गया और जब ही उनको मालूम हो गया कि जेंट्स का क्लास चालू होने वाला है तभी वो भी पहले क्लास को आए थे उनकी मिसेस रोहिणी दीवाना आज भी दादर रहने के लिए गई है तो भी हमारे संपर्क में है ऐसी तो उनकी तबीयत बहुत ख़राब है एक तो ऐसी मुझे याद बोलनी चाहिए एक बार वो हॉस्पिटल में थी और ज्वाइन हो गई थी ऑनलाइन और बोलने लगी कि अभी डिस्चार्ज पेपर लड़की बना रही है मैं खाली आराम से सोई हूँ इसलिए ज्वाइन हो गई यानी हमारे यहाँ के बहुत सारी लेडीज़ के बच्चे प्रदेश में हैं तो आपको मालूम है कि एक एक ड्यूटी हो गई है ये यानी ज्येष्ठ नागरिक जो हम बोलते हैं उनको ये फॉरेन ड्यूटी करनी पड़ती है और उधर का टाइमिंग अपने यहाँ से बहुत फर्क उसमें होकर भी कोई लोग उधर से भी ज्वाइन होते हैं ये हमारा एक परिचय है प्रास्ताविक बोलो ऐसा हमने किया है इसके बाद में जो हमारा क्लास चलता है उसकी जो एक पद्धत है क्लास की वो हम देखेंगे उसके पहले जो हमारे क्लास में हमने बहुत सारी नई चीज़ें अडोप्ट कि क्योंकि क्या हो गया कि हमारी आयु बढ़ती गई ताकत कम होने लगी आसन करने की ताकत कम होती है जो होती है पहले वो भी कम होती है प्राणायाम भी अंतर कुंभक वगैरह करना थोड़ा मुश्किल हो जाता है तो कुछ न कुछ नया उनको देना चाहिए इसलिए जो मैं नया सीखती थी कहाँ से वो करके हमारा एक अलग सिलेबस हो गया हमारे तीन दिन क्लास रहते हैं मंगलवार को अंबिका युगो कुटीर का जो शुद्धिक्रिया का है वो ही हम लेते हैं लेकिन गुरुवार को जो मैंने एक्स्ट्रा सिखाया है उसी ढंग से करते हैं उसमें से साइड योग मुद्रा साइड कपालभाती और अमरकृति ये तीनों जो गहरे विषय है उसके ऊपर सुवर्ण पोटे के से पहले ही वीडियो अपलोड हो गए है अभी इसके बाद जो आएंगे सामान्य आदमी को वो कर सकेंगे मेरा अनुभव ऐसा आया है कि मेरे घर का जो क्लास है वो तो चलता ही रहता है शनिवार को हम सोकर आसन करते हैं बाद में इधर जो अलग अलग स्कूलों में जाना चालू किया पॉलिटेक्निक में मैंने सिखाया अपंगो यानी अंध मुखबधिर पैराब्लेजिक मेंटली रिटार्डेड ऐसे अलग अलग संस्था में सिखाते सिखाते अनुभव मेरा बढ़ रहा था लोगों को एक्जैक्टली सेम कुछ तीन महीने का कोर्स है वो नहीं चलता है हमने एल टेलीफोन्स में लिया एस एन डी टी में एजुकेशनल टेक्नोलॉजी में ले लिया क्लास मेरी कोई टीचर्स है वो इंडिविजुअली ट्यूशन करते हैं तो जिनको जैसा चाहिए वैसा पैकेज हमें करना पड़ता है वो करने की कोशिश की मैंने तो मैं समृद्ध हो गई बाकी मुझे कुछ मालूम नहीं है बाकी लोगों का लेकिन ये जो एक्सपेरिमेंट कर रही थी इसके दा, दा, हाथ में दूसरा दासबोध भी है उसके दोनों के कुछ ना कुछ प्रोजेक्ट हम करते थे और मेरे पास आई सी एक महिलाओं की और जेंट्स की भी ऐसी मदद की एक ग्रुप है कि जहाँ मैं एक्सपेरिमेंट करती हूँ और बाद में कई किताबें भी उसके ऊपर मैंने लिख ली है अब ये नवाया माध्यम है सोशल मीडिया का इसका भी इस्तेमाल कैलास प्रभु इसने मुझे नाइन ट्वेंटी में ऐसी जुलाई में ऐसी प्रेरणा दी तो यूट्यूब पर मेरा ये जो चैनल है प्रभा जोशी ये चालू हो गया इसलिए हमारा जो योगा क्लास है उसका पच्चीस साल का जो काम है वो आपके सामने रखने में हमें बहुत आनंद हो रहा है